वनुसल्लिमु अला रसूलिल करीम। अम्मा बादु फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। या अय्युहल्लज़ीना आमनू कू अनफुसकुम व अहलीकुम नारा। इन्नल्लाह व मलाइकतहू युसल्लूना अलन नबिय्य। या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। सभी साथी बुलंद आवाज़ सां दुरूद शरीफ। तां दुरूद शरीफ सभी निंड में था पढ़ो पिया। जाग वारो दुरूद शरीफ पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व औलादी व अहले बैतिही अजमईन। वाजिबुल एहतराम कच्चे जहरा के जा दोस्त मुसलमान भाईरो चुप करे बाबा थोड़ो घूमी फिरी जो बाहर ॾिसो। अल्लाह रब्बुल आलमीन जा तमाम सां गुनाहगारन ऐबदारन बदकारन जे मथा अणगणिया एहसान ऐं मेहरबानियूं जंहिं रब पाक शाम खां वठी करे रात जे हिन पोएं ॿार ताईं काफ़ी हिस्सो गुज़री चुको आहे। रब पाक हिन रहमत ऐं बरकत वारे महफ़िल मजलिस में घुराए करे कुरान पाक जो दीदार भी करायो आहे ऐं कुरान पाक जे ॻाल्हियुनि जे ॿुधण ऐं ॿुधाइण जी तौफ़ीक़ अता फरमाई आहे। अल्लाह रब्बुल आलमीन इन आयत जे अंदर तव्हां असांखे हिकिड़ो हुकुम फरमायो आहे। तव्हां असांजे फ़ाइदे जे लाइ हिकिड़ी ॻाल्हि फरमाई आहे। फरमायो ओ ईमान वारा बाना पाण खे ऐं पंहिंजनि बचड़नि खे जहन्नम जे अज़ाब खां बचायो। अब छा हुकुम कयो थे कुछ तव्हां भी ॻाल्हायो। अब अल्लाह से छा हुकुम फरमायो इन आयत में त पाण खे ऐं पंहिंजनि बचड़नि खे जहन्नम जे अज़ाब खां जहन्नम जी बाहि खां जहन्नम जे अज़ाब खां पाण खे बचायो। बाबा साईं दुनिया में थोड़ी तकलीफ़ दुख मिली वेंदो आहे त इंसान पंहिंजे जान खां ॿाहिरि न मानी वणे न खाधो वणे न पीतो वणे न बच्चा वणनि
का शइ न संगत वणे हितों वारी तकलीफ़ मामूली आ, पर जेकॾहिं असां रब खे नाराज़ करे हलंदासीं पोइ उतों वारी तकलीफ़ ॾाढी ॾुखी आ। अञा एतिरे ॾुख सुख अदा लसीअ जे ॾुख ते बि गुज़र थी वेंदो, बटालुनि दाल ते बि गुज़र थी वेंदई, पर हुतों वारी ज़िंदगी ॾाढी ॾुखी आ जेकॾहिं असां रब खे परचाए न हलियासीं। हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जूं हदीसूं अवां खे ॿुधायां। फरमायो क़यामत वारे ॾिहाड़े जेको दुनिया में रब जूं नाफरमानियूं करे आयो, अल्लाह जीअं चयोसि तीअं न कयई, उन जो उपतड़ ज़िंदगी गुज़ारे आयो, वो क़यामत में जेके हल्के में हल्को जहन्नम जो अज़ाब, हल्के में हल्को जहन्नम जो जेको अज़ाब थींदो, इन अहवन अहल नार अज़ाब यौमल क़ियामा। फरमायो हल्के में हल्को अज़ाब थींदुसि, अल्लाह हुनखे जहन्नम जी जुती पाराईंदो। छा पाराईंदो? साईं जहन्नम जी जो जुती पाईंदो, पोइ उहा गरम हूंदी। फरमायो यगली दिमागु का गलील मिर्जल, पाईंदो त पेर में जहन्नम जी जुती, पर हुन जो दिमाग ईअं टच कंदो जीअं देगड़ीअ में गरम पानी टच कंदो। जॾहिं जुतीअ जे करे दिमाग एॾो टच के थो त विच वारे हिसे जो हशर, इहो हल्के में हल्को अज़ाब। हे जेके पंहिंजा जलसा पंहिंजा प्रोग्राम थींदा न, फ़क़ति पाण कयल गुनाहनि ॾोहनि खां तौबा करणो, आइंदे जे लिहाज़ सां पंहिंजी ज़िंदगी संवारण सुधारण जे लिहाज़ सां इन्हनि जे हवाले सां ही प्रोग्राम थींदा। हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइन था, लिसानुहुल फरसख अविल फरसखैन, फरमाइन था ॾोहारीअ जी जहन्नम में ज़बान मेल ड्रिगी थी वेंदी। नबी साईं जा लफ़्ज़ मुबारक अथव, यत वत उन्नास, इहा ज़बान ड्रिगी पई लड़कंदी हेठि पई हूंदई, माण्हू पिया लताड़ींदसि रड़ियूं कंदो, पर को बि हिन जो ॿुधण वारो न हूंदो। हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइन था, शफ़तुल उलिया, मथियों चप उन गुनाहगार खे जेको अज़ाब मिलंदो जहन्नम जे अज़ाब जे करे, मथियों चप मथे खां फिरी पोयों लड़कंदुसि, ऐं हेठियों चप साईं फरमाइन था इन दुन जे मथों पियो लड़कंदुसि। बाबा साईं इहो केॾी न तकलीफ़ आहे, पर जेकॾहिं हितरे दुनिया में रब खे परचायूं हा, रब जे ॻाल्हियुनि ते हलूं हा, त अल्लाह अहिड़नि अज़ाबनि ऐं सख़्तनि में हिननि इंसाननि खे दाख़िल न करे हा। हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइन था पिया, जहन्नम खे जेका गरम पूए पियारी वेंदी, जेकॾहिं उन जहन्नम जे गरम पूए जो हिकिड़ो दिलो आसमान को हारियो वञे, लअनतन कुल दुनिया, फरमायो सॼी दुनिया बदबूदार थी वञे, मथों हार जे, पर उन जो मंज़र छा हूंदो जंहिंखे ज़ोरीअ पियारी वेंदो। महबूब मुस्तफा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइन था, जॾहिं गुनाहगारनि ॾोहारनि खे बुख वराईंदी उन टेम ते रड़ियूं कंदा के ए असांजा रब करीम असांखे खाधो खाराए, असांखे खाधो खाराए, असांखे खाधो खाराए। अल्लाह साईं मलाइकनि के हुकुम कंदो, ओ मुंहिंजा मलाइको वञो इनके जहन्नम जे थूअर वारो वण खारायो। जिएं जो जहन्नम जे थूअर वारे वण जो टुकड़ो खाईंदा इन निड़ीअ में अटकी पवंदो, न को हेठि लहंदो न को मथे ई निकिरंदो, वरी रड़ियूं कंदा रब इन खां त बुख चङी हुई, थोड़ो मशीअ जो कंडो अटकंदो आहे। बाबा केॾा परेशान थी वेंदा। चओ क़ुरान पाक असांजो सजण, वरी रड़ियूं कंदा ए असांजा रब करीम पाणीअ जो ढुक तॾे, जीअं असांजो इहो थूहर वारो वण जेको असांजे गिचीअ में अटकी पियो आहे उनखे हेठि दिलायूं,
वरी अल्लाह रब्बुल आलमीन मलाइकन के हुक्म फरमाइंदो ओ मलाइको वञो इन्हनि नाफरमाननि ॾे वञो इन्हनि ॾोहारनि ॾे वञो उन्हनि ॾे जेके दुनिया में मां अल्लाह जे हुक्मनि ते ज़िंदगी न गुज़ारे आया वञो इनके जहन्नम जी पूई पियारियो वञो जहन्नम जी पूई पियारियो अल्लाह सही चल हर मुसलमान के जहन्नम जे अज़ाब को बचाए आमीन चा हुजूर अनवर अलैहिस्सलातु वस्सलाम फरमांदा जिए जो मलाइक जहन्नम जी पूई करन गरम थावन में खणी ईंदा चमटन में हुए थाव हूंदो जिए जो हिनन जे आडो थाव ईंदो महबूब फरमायो उन थाव जी पानी गरम जी एडी त ओबर हूंदो गरम पानी हूंदो जो अॻियों ईंदो त उन जे मुंह जो गोश्त गरी उन थाव में किरी पवंदो एडो तो न पानी जो छड़ो ओबर होंदो बाफ भी एडी गरम महबूब मुस्तफा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइंदा जिन जो जोर ये उनके जहन्नम जे गरम पूई जो ढुक पियारियो वींदो फरमाया जिए जो ढुक निड़िया को हेठ लंदो वींदो नतीजे में पेट में जेके भी शयूं हुंदियूं आंडरा गुंडा सभई हेठ गिरी पवंदा पवंदो कटींदो वींदो पेट में कुछ भी हुजूर अनवर अलैहिस्सलातु वस्सलाम फरमांदा उन थूअर जे वण जो टुकड़ो जेको हिनन के खादो खारायो वींदो फरमांदा जकन आसमान दुनिया मो टुकड़ो हेठ केर जे त सजी धरती ते काथे भी सावक ही न रहे काथे भी सावक न रहे ये साईं असा के गालियों शो बुधायूं त जी मुंजी उम्मत नाफरमान को बचे डोहन को बचे गुनाह को बचे एड़ी जिंदगी गुजारे जो मरदी वने मुंजी उम्मत कब्र जन्नत जो बाग बणी पई महबूब मुस्तफा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइंदा जहन्नम में डोहारन जे लाइ जेके रब करीम डंगण जे लाइ नांग रखिया काना किल बुख्त महबूब मुस्तफा करीम फरमायो इन फी जहन्नम हयातुन काना किल बुख्त फरमांदा एडा वडा नांग हुंदा जिए उठन जूं गिचूं थुलियूं हे सब हुजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो हदीसा मुबारक बुधायूं तो वना इनन के चेबो थी साईं जा न्यापा कुरान पाक अल्लाह जा न्यापा हदीस पाक रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा न्यापा फरमांदा उठन जे गिचन जेड़ा जहन्नम जा नांग हुंदा फरमाए जे करे के एकड़ो डंगो हंदा सब ई न खरीफा एक नांग जे डंग जो असर 70 साल हलंदो छा फरमायो 70 साल एक नांग जी डंग जो असर हलंदो अब आहे के ताकत जो को एक डंग जी सजा 70 साल जे लाए लोड़े थोड़ो कुत्तो चक्कु तो पावे तभी आपे को बाहर ये बराड़ी जा मानू हो कच्चे जा मानू हो काथे पानी काईंदे नांग तो डंगे विशु तो डंगे तला शाला हो त रब जा आहिनी अजाब वारा महबूब मुस्तफा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइंदा अल्लाह रब्बुल आलमीन जहन्नम में डोहारन जे लाए डोहारन जे डंगन जे लाए जेके विशु पैदा कन फरमाइंदा कल बिगाल हुए खचरन जेड़ा हुंदा केड़ा फरमायो कल बिगाल खचरन जेड़ा यजद हमू तहा 40 आमा हिकड़े विशु जे डंग जो असर आका फरमायो 40 साल हलंदो ओ मुसलमानो अजु घड़िया सोचण जी रब करीम के परचण जो हे टेम अल्लाह सही जे हबीब ये शयूं भी बुधायूं वरी अल्लाह
पांजे महबूब के मेराज वारी रात वरी जिन में दुनिया में जेके डोह हलन था इनन जा अजाब भी ॾेखारियई त वनी महबूब पंजे उम्मत के बुधाए त इनन डोहन जे वेझो ही न वञन त क़यामत में शो अजाब। ओ मुसलमानो अजो वायदो क्यों रब करीम जी नाफरमानी न कभी। हुजूर अनवर अलैहिस्सलातु वस्सलाम जा हे भी लफ्ज़ मुबारक थी फरमाइंदा एड़ा भी के मानू जहन्नम में हुंदा। साईं जा लफ्ज़ मुबारक तो बुधाया त जन्नम में एड़ा भी मानू हुंदा जे बदबू जे करे जे उन धप जे करे बिया जहन्नम वारा रड़ियों कंदा चौंदा रब करीम हिनन के परे कर हिनन के परे कर हिनन के परे कर। उनन में एडी बदबू हुंदी एडी धप हुंदी यूज़ून आल नार मिनम हिनन जे करे बिया अजाब में हुंदा इजावत तकलीफ में हुंदा। महबूब मुस्तफा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमांदा उनन मो हिकड़ो किस्म हे भी हुंदो अल्लाह उनन के जहन्नम जे संदूक में बंद कंदो अंदर जहन्नम जा टांडा हुंदा उनन ते सुमारींदो। पेटी भी जहन्नम जी गरम वरी हेठ हुंदा भी जहन्नम जा टांडा जेते सुमंदो। अजीज बुध जाए पो थोड़ो सोच जाए। साईं फरमायो उन जे करे भी उन मो एडी धप निकरंदी बदबू निकरंदी। अल्लाहु अकबर आका को पुछो कई वई साईं इनके जहन्नम जे संदूक में किया बद पियो वींदो हेठों टांडा छो ॾिना वींदा एडी तकलीफ़ छाजे करे। साईं फरमायो वो माण्हू दो वालई हुकूकुन्नास जेको दुनिया में माण्हुनि जा हक़ माण्हुनि जो माल खाई आयो। छा फरमायो जेको दुनिया में वलई हुकूकुन्नास जेको माण्हुनि जा दुनिया में हक़ खाई आयो हिन जे गिचीअ में सब रहियल आ पो क़यामत में रब संदूक में बंद कंदुसि जेका जहन्नम जी संदूक हुंदी हेठों जहन्नम जा टांडा हुंदा अंदर जेको सड़ंदो इन अंदर जे सड़न जे करे भी एडी बदबू निकरंदी बिया जहन्नम वारा दाहू कंदा। आने थोड़ो पांजे अंदर में झाती पायो पांजे अंदर में झाती पायो केडा असांजे मथों माण्हुनि जा हक़ रहिया पिया नंढन ॿारनि जा हिस्सा खाधासे उन्हनि जा हक़ रहिया पिया भेनरुनि जो हक़ खाधोसे हिस्सो खाधोसे भेनरुनि जो हक़ रहियो पियो आहे काथे यतीमनि जो हक़ खाधोसे उहो रहियो पियो आहे काथे मिस्कीननि जो हक़ खाधोसे उहो रहियो पियो आहे काथे बनो सोरियोसे उहो असांजे हक़ रहियो पियो आहे काथे लोड़ो वधायोसे लोड़ो सोरियोसे उहो असांजे हक़ रहियो पियो आहे कॾहिं कंहिंजो हक़ खाधोसे कॾहिं कंहिंजो हक़ खाधोसे कॾहिं कंहिंजे घर ते कब्ज़ो कयोसे वो हक़ रहियो पियो आहे कंहिंजे ज़मीन ते कब्ज़ो कयोसे वो हक़ रहियो पियो आहे। हिते त चऊं था खाइण पीअण जो जहान आहे पर यार हुते ज़री ज़री हिसाब ॾियणो आहे न सही। एड़ो को आहे समझदार जेको चवे त सुख ॿिया वठनि लोड़िया मां एड़ो आहे हर को चवंदो आहे बा महिनत तो कयां त पाण सुख भी वठां। असां जेकॾहिं पराओ सराओ राड़े सड़े माल खाई वञूं फ़ाइदो त ॿिया वठंदा सुख त ॿिया वठंदा पर लोड़ो तो न हमरा पाण खे पवंदो। हवा लोड़ींदे त उहो जंहिं पंहिंजे हिन हथ सां नाहक कयो ज़ुल्म कयो अवाम जा वाइज़ ॿुधंदा रहंदा हो मां वाइज़नि में हे जुमिलो चवंदो आहियां तव्हां कंहिंसां ॾाढो कयो ज़ुल्म कयो नाहक कयो वो न जॾहिं तव्हां खे चए दवा मां गरीब आहियां मां मिस्कीन आहियां मां छा कंदोमांव बसि मां छॾियां थो रब ते छा चवे को वेचारो मिस्कीन आ को वेचारो गरीब आ नथो पहुची सके छो त हुन जो खानदान भी वॾो न आहे ॿाहिर भी न अथसि पुट भी न अथसि ॿिए जो खानदान भी वॾो घर भी वॾो पैसे वारा ट्रैक्टर वारा ज़मीननि वारा हे वेचारो गरीब आ मिस्कीन आ हर को पियो त नाक ज़ुल्म करेसि हे लफ़्ज़ तो चवे यार मां नथो पुॼी सघां पर मुंहिंजी दाह अल्लाह खे आ
जंहिं चयो न मुंहिंजी दां अल्लाह खे आ पोइ यार इहो ॾुखियो अथव छो अब अहिड़ो को आहे जेको हुन खां भॼी सघे तबारकल्लज़ी बियदिहिल मुल्क व हुवा अला कुल्लि शैइन क़दीर जो ॾाढो कोई बि न खाऊं अब छा चवंदो आहे सिंधी वारा पहाका भी सच्चा थी देर आहे पर अंधेर अब ये चवंदो देर आहे पर अंधेर मन अज तो के पकड़ न थी त सुबाणे थींदई सुबाणे न थई त परीं थींदई सयूं छो त हुन छड्यो आ हुन ते ऐं हो इंसाफ वठंदो आ हो हिसाब किताब पंहिंजो अल्लाह जो वासो थव बच्चो परावन हकन खां बच्चो परावन हकन खां बच्चो परावन हकन खां असां त यार चवंदा आहियूं जेको कुझु करणो आहे दुनिया में कयूं वञूं ॾाढो कयूं वञूं ज़ुल्म कयूं वञूं छो त असां खां मथे कोई बि कोन्हे कोई बि पुछण वारो न आहे न न तूं त कुझु बि न आहे तूं त कमज़ोर आहे तो में कुझु बि साफ़ कोन्हे तोखां मूंखां जेके ॾाढा हा उहे बि रब करीम खां न बची सघिया असांखे न कच्चे वारी ज़मीनन ते नाज़ वारनि जेकॾहिं बोड अचे पानी अची वञे छा कंदासीं आवाज़ अन लथो आहे न अन ते नाज़ आहे जेकॾहिं रब ख़ैर करे मथे बंदि थी वञे बाज़ार त छा कंदासीं असां वटि त कुझु बि कोन्हे हे त हुन जी महिरबानी आहे जो पयो खाराए थो घुमाए थो फिराए थो न त छा करे सघंदा मावा जे आडो हिकड़े जुल्म कंदड़ जो वाक़ियो ॿुधायो वञा ॾाढ कंदड़ जो वाक़ियो ॿुधायो वञा मां हिकड़ो वाक़ियो पढ़ियो अल्लाहु अकबर जेकॾहिं वाइज़न में यादि ईंदो आहे पोइ न टेम ते मां ॿुधाईंदो आहियां जेकॾहिं उनवान बि अहिड़ो अची वेंदो आहे हिकिड़ो वीचारो मिस्कीन आहे ग़रीब आहे अमीर बारो आहे उन जो सफ़र गुज़र मशी मारे करे पंहिंजा बचड़ा पियो पाले रब करीम दुनिया में खोड़ धंधा करे ॾिना को सिर तगारी पियो खणंदो को कुड़मत पियो कंदो को पटेवाली कंदो को कंहिंजे दुकान ते मज़दूरी कंदो को कहिड़ी मज़दूरी हर कंहिंखे विराए ॾिनो ते महिनत कयो पया खाओ वो वेचारो मिस्कीन आ गरीब आ मशी मारे करे पंहिंजे बच्चन जो सफ़र गुज़र पो करे एक जाड़े रात जे टेम ते वेचारे जो पुटड़ो बीमार ओडो बचड़ो भी बीमार हुआ वरी सुबह जे टेम ते घर में खाइण जे लाइ भी कुछ नाहे बाबा सही खोड़ एड़ा हुंदा थी जेके वेसो भी जमीन जो न हुंदो आ बस डी थियो काथो न काथो मजदूरी लगंदी बर पिया ईंदा शाम जे टेम ते किलो चावरन जो वतियो ईंदो अटो वतियो ईंदो खंड वतियो ईंदो पापा अॼु खाधो से वरी सुभाणे हुन ते वमा मिन दाबतिन फिल अर्ज़ इल्ला लल्लाहि रिज़्क़ुहा चदो वल्लाहु खैरुर राज़िकीन चदो इन्नल्लाह हुवा रज़्ज़ाक़ु ज़ुल क़ुव्वतिल मतीन छॾींदो न बुख ते टुकरी भी जमीन जी न होजेस न एकड़ी भी मेह न होजेस न छॾींदो न वेचारे के यागण थी सुबह जो बचड़न जे लाइ खाइण जे लाइ भी कुछ कोने रात जे टेम ते बचड़ो भी बीमार सुबह जो वेचारो जारो खणी करे अल्लाह जे आसरे ते निकरी पियो सॼो ॾींहुं अॼु वरी क़िस्मत अहिड़ी शाम जे टेम ते छड़ो हिकिड़ो डंभरो लॻो शाम जे टेम ते हिकिड़ो डंभरो मर्ज़ी आहे इम्तिहान वठे त ईअं भी थींदो आहे जब इम्तिहान वठे त ईअं भी थींदो आहे शाम जे टेम ते जीअं जो वेचारे के हिकिड़ो डंभरो लॻो सोचे तो यो डंभरो खपाया बचड़े जे लाइ दवा जो मसइलो भी आहे वरी खाधे पीते जो मसइलो भी आहे
ये सोचई ते को डाढो माण्हू आ हक लगे से हेडे आ वेचारो गरीब मिस्किन उन डाढे माण्हू वट वियो हो त वडी गाड़ी ते हो चेसी ओ डंबरो मुखे दे चे साहब ओ रईस रब करीम तो के गंज दिनो आ मा मिस्किन के जो सजे दी में डंबरो ही हिक लगो आ सही तुजा गंज भरल थी तो की केड़ी गंती मां विकणंदो मनी पो जेकरे तू वठे बर पिया दे बचड़ा भी बीमार हा सुबह लागो अलाए कुछ खादो तो अलाए कोन खादो तो मां भी सजो दी भूख ते आ वडो मानु तो वडो मानु चढ़े तू मुखों पैसा तो घुरे वडे मानु जो दिमाग यो अरे तुजी औकात छाए मुखों पैसा तो घुरे ये चई करे वेचारे के चंबो वाहे कढे उन मिस्कीन गरीब वेचारे के चंबो जो वाहे कढे हो त गरीबो उन के कुछ न चई छड़ो हुन मथे निहारियो आ उन मिस्कीन गरीब जी जो मथे निहारियो अर्श वारे दे निहारे करे अखरन मां पानी वही वियो गरीब रब के न दाह दे तबियो के दाह दे गरीब जी अर्श वारो भी अल्लाह अर्श वारो रब करीम भी डाडी बुधंदो आ लिखियो पे थी इत्तक दावत अल मजलूम लैस बैन अल्लाह व बैनहा हिजाब मजलूम जे पारातन को बददुआउन का बचंदा क्यों रब जे विच ते मजलूम जे विच ते कोई पर्दो न हुंदो आ सही फरमायो त गरीब मजलूम जे बददुआ का बच जाए पारात का बच जाए उन पारा तो दिने ही नहीं वढ जी वेंदे कप जी वेंदे पो कोई भी बचाण वारो न हो काडे ने हारे हथ भी कोन खये से हथ खणी करे पारा तो दे सा छड़ो मथे निहारे करे अखरन मां पानी वही विस चयो हुंदे दिल में ओ मुजा रब पैदा भी तू कयो आ लावारस त न करना ये चयो हुंदे ओ मुजा अल्लाह मां मिस्कीन जरूर आ गरीब जरूर आ अल्लाह मुझे हाल जी तोखे खबर आ मुझे बीमार बच्चे जी तो के खबर आया मुझे बुखायल बच्चन जी तो के खबर आया यही लफ्ज़ दिल में चया हुंदे अखरन में वेचारे मोजी जो पानी वही वियो हो हमरा अगते हलियो तो न मशी उनके चक पातो पंजनी अंगूरन में चक पाते ओ यो मशी जो चक हुई अख में वहल गोढ़ा छा अख में वयल गोड़ो डाडो खतरनाक होंदो आ डाडो खतरनाक होंदो आ मां त चवंदो आ रब खां मां त चवंदो आ रब खां बाद में जेकने वडे में वडी ताकत थी अख जे पानी के थी तू चवंदे त अख जे पानी के ताकत वडी किया हिन जे करे ताकत जो महबूब फरमायो अख जे पानी भान जे करे रब जो अर्श लुटी विंदो आ छालुडी विंदो पो जेको रब जे अर्श के लोडे विजे मना इन पानी में ताकत आ असां त डाढ ते चंदाऊं के गरीब के मार दे वञ जेके चवणो थी चओ बाह मथे न कर केतरन जो बाहूं हेठ करे छे कंद मथे न कर हो कंद मरोड़े जानी दो आकड़ न कर हो केतरन आकड़ वारन जा कंद भनी छे कुलिल्लाहुम्मा मालिकल मुल्क तूतिल मुल्क मन तशाउ व तंज़िउल मुल्क मिम्मन तशाउ व तुइज़्ज़ु मन तशाउ व तुज़िल्लु मन तशाउ बियदिकल खैर इन्नका अला कुल्लि शैइन कदीर अल्लाहु अकबर मसीह जी जो चक पातो चक पाण जी देर हुई फट किया खराब थी वियो
किया जल्दी फटो थियो जे भी डॉक्टर दे पवने तो हथ कपींदा पावने ते टुकरी टुकरी कप भी पी वने जडे न कुले तई बा पातिया तने डॉक्टर चवन दा यार कैंसर जा खोड़ जा इलाज कयान हे फटो समझ में न तो अचे यार कटे पियूं था वरी तुझो फटो खराब थी तो वने हकीकत छाए चवे तो हकीकत आया न चंबे न हथ सा मैं करे गरीब के चंबाया मैं करे गरीब के चंबाया नाक उनको मशी भी न हथ सा खसियम जडे न मां चंबाया मास पो मुखे तो कुछ न चेम डिठो मास न मथे निहारियो जडे न मथे निहारियो है डिठो मास उन जे अखिन में गोढ़ा कतार करे गिरी पिया डॉक्टर अचुस जे करे देर कदे त हिकड़ी बां कटजी वई थी सजो जिस्म कटजी वेंदई पर फर्क न पवंदो जई जाए तो के बीमारी लगी आओ न जाए तो के शिफा मिलंदई उन गरीब जे अख जे पानी में तो के बीमारी लगिया वनु न गरीब दे वनु न मिस्कीन के रोई करे माफी वठे दे पेरे पई परचाएस न त न गरीब जा गोड़ा न छडींदई मता वरी खबी बां के तो के यो बीमारी लगी वने वरी सजी जंग के खबी जंग के ये गरंदो विंदे गरीब जे अख को सवा तुझो काथे भी इलाज कोने ओ गोई कलवारो डाढो अज गरीब के पयो तो गोलींदो अते जडे गरीब के दे नजर पई सागो ही मानू अचे तो जे कल मुके अगर मुखे मारियो हो उन टाइम ते गरीब बेचारो वरी भजन लगो गरीब सोचो अज भी चेबो त मुखे मार देण आयो अला अज भी मुखो मशीन खसन आयो जी जो गरीब भगो पोयो रड़ियो तो करे त यार भजन अगमी तुझे गोलन जे करे मान लोड़ियो माल भी वयो त मुंडो जिस्म भी टुकर टुकर थींदो तो पियो ने मां हिय चवंदो गरीब खीसे जो खाली हुंदो पर दिल जो बादशाह हुंदो यो आजमाइश गरीब खीसे जो खाली हुंदो दिल जो बादशाह हुंदो थी केडो भी गरीब सा जुल्म नाहक करे न गरीब जे तडे ते वनी करे चेस यार मुखो थी वई थी मां अंगण ते लड़ी आयो आहियां मुखे माफ कर चवंदई अदा जेको थियो सो गुजरियो बस मां तोखे माफ करे छडियो मां हे भी लफ्ज चवंदो आ जिन गरीबन के असां दावतन में सड न दींदाऊं जिन गरीबन के असां शादन में न घुराईंदा हूं वो गरीब कम जो थी वो गरीब कम जो थी जडे को मानू मरी वेंदई त कोडर खणी करे अवल गरीब पहचंदो केर पहचंदो गरीब पहचंदी कोडर खणी से मुझे मथों ड्यूटी हुजे मां ॿ टे छोकरा ॿिया बि ॾिसां थो मां कबर जे खोटण जे लाइ वञा थो पियो मां सिरां खणी पहुचायां थो जंहिंखे तूं हकीर नजरन सा दिसंदो आ न दुख में अवल वो पहचंदी जंहिंखे तूं दावतूं खाराईंदो आ वो शल दुआ ते भी अचई अल्लाहु अकबर गरीब के जे अल्लाह जो आसो थी यार भजना मां तो को माफी वठन आयो उन टेम ते बाह वारो कपड़ो जो मथे के बाह हुई कोन जेका बचल हुई ते मो भी गदूद वहे पियो पुछा तो करे दे शादी वे के न पुछो करे न सजे हथ सा तो सामान को कयो मैं तो के मां चंबाया में इन बाह सा मां तो को मशी खसीमा तेरे चंबा जो हया मैं तू मथे रोई निहारो हो तुझे रोवन खां पो तुझे गोरन खां पो मुंडो हेड़ो हाल थियो हाने मां सोचो मुंडी दवा भी काथे कोने उन टाइम ते पटको लाए करे रुमाल जेको न के होयो वो गरीब जे पेरन ते रखे रोई करे चवे तो ज़बान सा चो माफ कयो मां चंजी अग में रुनो है हाने भी मथे निहार रोई दे हाने भी मथे निहारे इं रोई डाढिया चवेस मां बुधा चवेस ओ मुंजा रब मां परची वयो मास हाने तू परचेस
छा चवेस रब करीम के चो ओ मुंजा रब करीम मां माफ कयो मास मां माफ कयो मास मां माफ कयो मास मां परची वयो मास मां परची वयो मास रब तू माफ करेस तू माफ करेस तू माफ करेस हुन चो यार ठीक आ जेकॾहिं लड़ी आयो आ तडे ते त को मसलो कोने चवेस तो तोखे केड़ी खबर वा मां रात कियां गुजारी मुझे पुटड़े वेचारे बीमारी जे करे सजी रात निंड न कई सजी रात पियो तड़पे मुझे बच्चन भुख जे करे मांडड़ी को न खाधी इन इंतजार में आ चवा न रात जी मुखे खबर त मुझे बच्चन बीमारी में कियां गुजारियो मुझे बच्चन भुख ते रात कियां गुजारी जे असां त भुख काटे वञो हां पर बच्चन जी भुख असां को बर्दाश्त न पीते असां ज़ाल मुर्स भुख काटे वञो हां बच्चन जा की हट असां को बर्दाश्त न पाते चन जेको थियो सो गुजरियो मां गंज लोड़ियो आ उन गरीब मिस्कीन मथे निहारे करे अर्श वारे रब करीम के हे लफ्ज चया ओ मुंजा रब मां परची वयो मास ओ मुंजा रब मां माफ करे छडियो मां तू माफ करेस तू परचेस तू माफ करेस जने गरीब मथे निहारियो ये लफ्ज चई अखिन में पानी वही वियो ओ जेको चवे पो त जणो सब नांग विशु मुखे पटन पिया गरीब जो गोड़ो वहंदो वियो जणो चवे पो मुखे दर्द होयो ही तू छा तू समझे त न पकड़ींदो मुके एकड़ो बियो भी वाक्यो याद तो अचे मौलाना मोहम्मद असलम शेखुपुरी रहमतुल्लाह अलैह थोड़ो तवज्जो कर मां पंजे गाल के समीतिंदो हला मां पंजे बयान के पूरो करण वारो अल्लाह अकबर मौलाना मोहम्मद असलम शेखुपुरी रहमतुल्लाह अलैह पंजे किताब में अजीब गाल लिखिया अज मजलूम जो गालियों निकतियों थी अज गरीब जो गालियों निकतियों थी अज मिस्कीन जो गालियों निकतियों थी दिल थी चवे तो के उन जे लिहाज मां थोड़ो बुधाइंदो हला अल्लाह अकबर एकड़े डाडे जे बंगले जे बरसा गरीब मिस्कीन औरत बेचारी माजूर औरत झूपड़ी ठाई जे बादशाह इस वडे मानू जो बंगलो आ वसम जे करे वेठी अल्लाह अकबर के जाड़े वो बादशाह जी जो गुजर गई बंगले जे बरसा झूपड़ी दिसी करे डाढो कावड़ियो मुझे बंगले जी सूही सजी झूपड़ी विञाए छड़िया इनके बे हंद झूपड़ी ठाइण जी जगह ही न हुई उन कुराड़ी के न को मुड़सवा न को भावा न को बियो कोई वारसा बेचारी ॾींहं जो वञी करे काथों अल्लाह जे नाले जो लोलड़ो वठी ईंदी वरी पोइ राति जो भी झूपड़ीअ में रही उहे लोलड़ा खाए वरी सुबुह जो थे निकिरी वञे वेचारी ॿियो कोई भी कोन उनके उन मिस्कीन गरीब औरत जे मथां भी रहम न आयो अल्लाह अकबर अल्लाह अकबर हेठन के चया झूपड़ी मुझे बंगले जी सूह विञायूं वेठी आ वञो हाणे जो हाणे न झूपड़ीअ के बाहि ॾेई साड़े छॾियो ये न त भला उनके घुराए करे चवे मां हितों झूपड़ी पटराया तो तू जाते चवे तो मां तो के वरी सही नमूने सां तो के मन ठाराए जा न वडो माण्हू दिमाग खराब मस्ती हवा मगज में हुन जे लेके तो मुझको मुखो मथे बियो केरा मां जी चवा तीए थे तू कुछ भी ना है बा कुछ भी ना मां चंदा केडो भी वडो मानू समझे पान के छड़ो मथे में सूर पवंदुस त का शय न वणंदस पेट में छड़ो घुमरो पवंदुस यार के काई शय न वणंदी आयूं छा उन्होंने जालिमन जिए जो उन गरीब मिस्कीन औरत जे झूपड़िया के बाहर नी उन्होंने समझो त कुराड़ी जो बियो कोई कोने लावर स्वा छा करे सगंदी असा के कुराड़ी पान भी गरीब ईअं चंदा अरे यो चौकी वारो रखड़ायो मां थाने वारे के यो थानो वठी मां ॾिनो आ
एसपी सा मुंजी दुआ सलाम आ काडे विंदे केके चवंदे पो मां वाइजन में वरी हिया चवंदो आ हिनन सा तुजी दुआ सलाम आ पर हुन सा त फिटाई वेठो आ हां हिनन सा त दुआ सलाम थई पर हुन सा फिटाई वेठो आ पो हुन सा वरी हुन गरीब जी दुआ सलाम थई शाम जे टाइम ते वेचारी जिए जो गरीब औरत आई मिस्कीन औरत आई उन जे भूगिया मो वञा तू बाय हले पई हुन टचरो थोड़ी चूचड़ी दिनी देरी नथी बाय वठी वई शाम जे टाइम ते जिए जो कुरारी आई नजर जो कई बाय थी पई हले तू तो पियो हले लफ्ज केड़ा थी चवे आसमान डे निहारे करे चवे दी रब जे टाइम ते मुझे झूपड़ी के बाय दिनो मां त कोन होय में पर तू काथे हुए छा ऐनल तैयार रब ऐनल तैयार रब ऐनल तैयार रब रब मां त कोन होयम पर तू काथे हुए मां मिस्कीन औरत जी झूपड़ी सड़ी वई अल्लाह अकबर न लफ्जन चवण जी देर मौलाना मोहम्मद असलम शेखूपुरी रहमतुल्लाह अलैह लिखियो उन जे लफ्जन चवण का बाद में एड़ो त ज़िलज़िलो आयो वो बंगलो जिन जिन बाजरी समूरन जे मथो बंगलो किरी पियो न बंगलो बचो न को झूपड़ीअ के बाहि ॾियण वारा बचा देर आहे पर आवा देर आहे पर हा न कर ज़ुल्म न कर नाहक गरीबी हाल मिस्कीनी हाल में गुज़ार खुदा गंज दिनो थी सगी त केसा मदद कर चंगाई कर नथो करे त केसा बुराई न कंदो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइन था जहन्नम जी संदूक हुंदस हेठों जहन्नम जा टांडा हुंदस बुधायो यो अजाब इन जे करे थींदो जो व अलै हुकूक नास यो मानन जा हक मारे आयो खाई आयो उते त लोड़ो पवंदो धीअरुनि खे न ॾेई असां सभु पुटनि खे ॾेई वञूं पुट क़बर छॾाईंदा हुआ हा वाह भेनरुनि जो हक़ खाई वञूं भेनरुनि खे कुझु बि न ॾियूं ॿाहिरि क़बर छॾाईंदा न ॿाहिरि क़बर छॾाईंदई न पुट छॾाईंदई मतां अञा उन नियाणियुनि जे रोअण जे करे जॾहिं रोई रब खे पारत कनि नियाणी रोई पारत करे अलाह मुंहिंजे अबे जी पारत थी नियाणी चवे अलाह मुंहिंजे भाउ जी पारत थी मतां उन नियाणियुनि जे अञा दुआ जे करे बची वञे क़बर बि ठही वञे आख़िरत बि ठही वञे चओ इंशाअल्लाह अक़ीदो तौहीद वारो धारींदासीं शिरक रब सां न कर तौहीद अथई पोइ बेड़ा पार थिया चावा तौहीद अथई पोइ बेड़ा अक़ीदो तौहीद जो ॿियो 5 वक्त नमाज जी पाबंदी कर अल्लाह के बाने जो सजदो ॾाढो वणंदो आहे मां हिकिड़े किताब में पढ़ियो सीरत जो किताब हो त मस्जिद वारे नमाज जो त पंहिंजो मज़ो आहे पर जेको न हारी आहे कुड़मी आहे मज़दूर आहे ओ उते नमाज जो टेम थियो उन बने ते जॾहिं पाक कपिड़ो विछाए नमाज तो पढ़े रब खे इहो वरी ॾाढो थो वणे हाँ तुझो थ्रेशर तो हले उतरे बने ते कपिड़ो विछाए अल्लाह अकबर तुझो अन्न पेवा उतरे विषय अल्लाह अकबर रब चवे दो मलाइको अथस त ॿियो कोई को न छड़ो मूंखे ॾिसी तो पढ़े न पोइ मां अल्लाह इन जे इन बनीअ इन रिज़्क इन पोख में मां रब बरकतूं ॾींदुमि पाण बि निमाज़ी थियो पंहिंजे बच्चनि ॿारनि खे बि निमाज़ी बणायो 5 पुट अथव 4 पुट अथव हिकिड़ो हाफ़िज़ कयो हिकिड़े जे करे घर सॼो इंशाअल्लाह क़यामत वारे ॾियारे जहन्नम खां बची वेंदो सॼे खानदान में हिकिड़ो आलिम सगोरो कयो हिकिड़े आलिम जे करे अल्लाह 70 माण्हू जहन्नम खां बचाईंदो नौजवानो अबे अम्मा जी भारत अथव अबे अम्मा खे न ॾुकायो अबे अम्मा जे नाफरमान खे त रब रमज़ान शरीफ़ में भी माफ़ नथो करे ओ वॾड़ो अवां पंहिंजे हयाती में पंहिंजे नियाणियुनि खे हथ सां हिसो ॾिनियूं वञो ओ वॾड़ो पंहिंजनि पुटनि खे हिक नज़र सां ॾिसो ॿिन नज़रनि सां न ॾिसो ॿिन अखियुनि सां न ॾिसो हिकिड़ा प्यारा कयो हिकिड़ा कोड़ा कयो न क़यामत में हिसाब ॾियणो पवंदो ओ वॾड़ो पंहिंजे हयाती में नियाणियूं परणायूं वञो नियाणियुनि जे विहारण जो टाइम नथो मां हर वाइज़ में इहे लफ़्ज़ चवंदो आहियां
न्याणियुनि जे विहारण जो टाइम नथव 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 न दीद रही आ न शनास रही आ न हया रहियो आ न गैरत रही आ सोट मारसा त पुफाट मारोट परे काथे भाइरनि जो मोहकारो लॻो पियो आहे काथे अबे जो मोहकारो लॻो पियो आहे काथे पुट जो मोहकारो लॻो पियो बस छपियल लफ़्ज़ थो ॿुधाए न्याणियूं न विहारियो के दोस्त चवंदा आहिनि साईं भला असां न्याणी पढ़ाईसीं मुड़ुसु मरी वियोसि हाणे जवान जमान साईं भला असां त ॿार लाथोसीं न या फॾो सॾो थी पियो न्याणीअ भेण खे तलाक ॾिए असां त ॿार लाथोसीं न क़ुरान पाक में लिखियो पियो आहे इन्हनि खे बि पढ़ायो इन्हनि खे बि पढ़ायो बच्चो विहारण जहिड़ी शइ न थई न्याणी विहारण जहिड़ी शइ न थी पुट बि पढ़ायो न्याणी बि पढ़ायो पैसे वारा हो त ग़रीबनि जी पारत अथव रब ॾिनो अथव गंज भले शरबतनि ते रोज़ा खोलियो थादलनि ते रोज़ा खोलियो फ्रूटनि ते रोज़ा खोलियो 50-100 जी थेलरी जुदा वठी करे बेव ग़रीब मिसकीन जे दर ते वञ रोज़ो खोलाए ॾिसो त रब इन जे करे बि कीअं थो परची पवई पंहिंजे पुट जो 5,000 वारो वॻो वठ कोई एतिराद कोन्हे रब गंज ॾिनो थी लीलामी को कपिड़ो वठी अम्मा हे मां तुंहिंजे नंढनि यतीम न्याणियुनि जे लाइ वठी आयो आहियां अम्मा हिन नंढनि पुटड़नि जे लाइ वठी आयो आहियां अम्मा तूं बेवा हिकिड़ो वॻड़ो तुंहिंजे लाइ वठी आयो आहियां हे ॿारनि जूं जुतियूं थियूं अम्मा हे ॿारनि जे लाइ सिलाई थी मां चवां थो इहो कमु त कर इहो हुन सां वापार त कर पोइ ॾिसो त रब तुंहिंजो हथ कॾहिं बि न बुझाई ग़रीबनि जी पारत रमज़ान जा रोज़ा नियत सच्ची कंदो त रब मदद कंदो रब मदद कंदो अल्लाह सही हिन इदारे खे हिन मस्जिद खे हिन ॻोठड़े खे क़ुरान पाक जे रहमत सां आबाद फरमाए रब सही मुंहिंजो बि अचणु क़बूल फरमाए अव्हां जो बि अचणु क़बूल फरमाए ॿुधणु क़बूल फरमाए प्रोग्राम हलंदो